राष्ट्रीय स्तर म छत्तीसगढ़ प्रदेश एक बार फेर मारिस बाजी। डॉक्टर खूबचंद बघेल स्वास्थ्य सहायता योजना के श्रेष्ठ प्रदर्शन म छत्तीसगढ़ ल मिलिस चार राष्ट्रीय पुरस्कार। कवर्धा के प्रतिनिधि मंडल मन संग सीएम भूपेश बघेल करिस चर्चा। पिपरिया, कुकदूर ल तहसील, इंदौरी अउ कुंडा ल नगर पंचायत बनाए के संग कवर्धा म मेडिकल कॉलेज खोले जाए के करिस घोषणा। पार्टी लाइन ले बाहिर जाके बयान देना बिलासपुर विधायक शैलेश पांडे ल परिस भारी। बिलासपुर जिला कांग्रेस कमेटी विधायक शैलेश पांडे ल 6 बछर बर निष्कासन के प्रस्ताव करिस पारित। बिलासपुर म स्काई हॉस्पिटल के संचालक के अपहरण मामला म बिलासपुर पुलिस ल मिलिस बड़का सफलता। बिलासपुर पुलिस दू डॉक्टर समेत पांच आरोपी मन ल करे हे गिरफ्तार। आबकारी मंत्री कवासी लखमा पूर्व सीएम रमन सिंह ऊपर निशाना साधत हुए रमन सिंह ल कहिस झोला छाप डॉक्टर। भाजपा नेता राजेश मूणत प्रतिक्रिया देत हुए कवासी के बयान ल बताइस डॉक्टर वर्ग के अपमान। लालच म आके धर्मांतरण कर चुके देवभोग के केंदुबन गांव के तीन परिवार के होइस घर वापसी। सांसद चुन्नीलाल साहू के मौजूदगी म परिवार के सदस्य मन ल तिलक वंदन अउ हनुमान चालीसा भेंट करके मूल धर्म म लाए गइस वापिस। नारायणपुर म फेर देखे बर मिलिस लाल आतंक। छोटे डोंगर इलाका म पुलिया निर्माण बर लगे मुंशी ल नक्सली मन उतारिस मौत के घाट। निर्माण कार्य म लगे जेसीबी, ट्रैक्टर अउ दुपहिया म करिस आगजनी। महासमुंद जिला के जबलपुर स्कूल म गुरुजी के कमी ले लइका मन के पढ़ाई होवत हे प्रभावित। शिक्षक के मांग ल लेके पालक मन जुरिया के स्कूल म करिन तालाबंदी। अउ बीजापुर म राइफल से अचानक चले गोली ले एक जवान त्रिलोक सिंह के होइस मौत। एकर संग एक जवान होइस घायल। त्रिलोक सिंह ले गलती से होए रहिस फायरिंग। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।